असां ते वेठासीं तारनि जी पनाह में, चंड खे ॾिठो त तुंहिंजी यादि अची वई। हा साईं, मुंहिंजा शहर नवाबाद खां ॻोठ फतेह मोहम्मद मेहर जे महबूब पटन तां सुहिणो शाइर ऐं जग मशहूर एडिटर अदा साजिद अली मेहर पंहिंजे विछड़ियल प्रिय खे इन अखरनि जी आतिश ॾिए थो। हा, जॾहिं खां तूं वे विछड़ी सच पुछी त मुंहिंजो जीअण ई जंजाल थी पियो आहे ऐं चरियुनि वांगुरु नवाबाद जी हर गिटी ऐं हर गली में फिरंदो वतां थो। तुंहिंजो ॾस हर माण्हू ईंदड़ वींदड़ खां पुछां थो, पर अलाए छो तुंहिंजो को बि ॾस नथो ॾे। मूंखे ॿुधाए तुंहिंजा इहे कयल वचन सभु केॾां विया, जो पल में मूं मिसकीन मेहर खे विसारे वेठी। हा, पहिरीं तव्हांखे मुंहिंजी यादि नाहे ईंदी आहे छा? मां तोखां विसरी वियो आहियां या तुंहिंजी दिलि मां निकिरी वियो आहियां? ॿुधाए, मूं त ॾियारी जो ॾीओ बि नाहे जलायो, ऐं न ई वरी हिन ईद ते मूं वरी का ख़ुशी बि कई आहे। मां अॼु बि तुंहिंजे वाइदे ऐं वचन ते क़ाइमु आहियां, जीअं दुनिया क़ाइमु आहे वाइदे ते। तूं ईंदे, मूंखे उमेद आहे तूं ज़रूरु ईंदे, मूंखे उमेद आहे तूं ज़रूरु ईंदे। ॾाढो यादि